जय माता दी। गोड़ लगतनी, प्रणाम करतनी। हम लेके आगल बनी रौरा सब खाती आज एगो पंडित जी के गारी गीत। ई गारी गीत पंडित जी के, समधी जी के, साले साहब के, अगुआ साहब के, सबके गावल जा सकताटे। तो वही लेके हम आइल बनी रौरा सब खाती। अगर अच्छा लगी तो प्लीज़ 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 हमारे चैनल के ज़रूर सपोर्ट करब। तो चलिए हमने के सुनल जाओ प्यारा सा गीत। ए जी समधी के पेटावा कमाल कैले बा। ए जी पंडित जी के पेटावा कमाल कैले बा। ई तो आंगना में ढोलक के काम कैले बा। ई तो आंगना में ढोलक के काम कैले बा। ए जी समधी के पेटावा कमाल कैले बा। ए जी समधी के पेटावा कमाल कैले बा। ई तो आंगना में तबला के काम कैले बा। ई तो आंगना में तबला के काम कैले बा। ए जी सरवा के मोछिया कमाल कैले बा। ए जी सरवा के मोछिया कमाल कैले बा। ई तो आंगना में झाड़ू के काम कैले बा। ई तो आंगना में झाड़ू के काम कैले बा। ए जी अगुआ के आँखिया कमाल कैले बा। ए जी अगुआ के आँखिया कमाल कैले बा। ई तो आंगना में लाइट के काम कैले बा। ई तो आंगना में लाइट के काम कैले बा। ए जी छोटका सरवा कमाल कैले बा। ए जी छोटका सरवा कमाल कैले बा। ई तो आंगना में नचनिया के काम कैले बा। ई तो आंगना में नचनिया के काम कैले बा। ए जी सरवा के पेटावा कमाल कैले बा। ए जी पंडित जी के तो नावा कमाल कैले बा। ई तो आंगना में ढोलक के काम कैले बा। ई तो आंगना में ढोलक के काम कैले बा। ई तो आंगना में झाली के काम कैले बा। तई रहलटे गारी गीत। अगर आप सबके अच्छा लागल हो गीत तो ज़रूर कमेंट में लिख के हमरा के बताएं कि गीत कैसन लागल है। जय माता दी।